जय जोहार, जय आदिवासी। करम पर्व असम कर आदिवासी समुदाय के द्वारा धूमधाम से मनाल जाएला। करम पर्व कब मनाल जाएला, करम पर्व काहे मनाल जाएला और करम पर्व मनाए के रीति रिवाज का लगे, सेकर बारे में जाना बुझब। करम पर्व असम सहित झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़, वेस्ट बंगाल और बिहार इत्यादि राज्य में मनाल जाएला। करम पर्व भादो महीना के एकादशी या ओकर आसपास मनाल जाएला, यानी सितंबर महीना में मनाल जाएला। करम पर्व में आदिवासी समुदाय वृक्ष यानी गाछ गछाली के साथ फसल कर पूजा करेना और धान के रोपाई के साथ साथ प्राकृतिक के पूजा करेन और अच्छा फसल होवे कामना करेना। करम पर्व भाई बहन के स्नेह प्रेम कर भी प्रतीक मानल जाएला। करम पर्व में पूजा पद्धति के विशेष महत्व आहे। गांव के बहन मने उपवास रहेना और जौन भाई मन करम डायर काटे जाए ना, वो मन भी उपवास रहेन। गांव कर महिला मने, छोड़ी मने एक साथ मिलजुल कर 7 दिन आगे करम कर जावा उठाना। करम जावा में सात प्रकार कर अनाज रहेला। चना, मटर, धान, गेहूं, मकई, उड़ीद, बोदी, ये सब के मिलाए के नदी से साफ सुथरा बालू आइन कुन नतुन टोकरी में जावा उठाना और रोज सांझी बेरा हल्दी पानी से उकर में सिंचाई करल जाएला और नाच गान करके उके खुश करेना, सेवा करेना और 7 दिन में उकर में पौधा निकल आएला, यानी कि बिचन निकल आएला, जेके जावा कहेना और यह जावा कर प्रयोग करम पूजा में करल जाएला। जौन भाई मने उपवास रहना, वो मने ढोल मांदर लेके जंगल में जाएना और एक भाई करम डायर काटे के लिए गाछ कर ऊपर चढ़ेला और बाकी भाई मने नीचे रहेना। करम डायर के तीन गो डायर काटे लागेल और एक गो डायर एक बार में काटे लागेला और डायर के जमीन में गिरे देवे नखे। और जखन तीन गो डायर काटल हो जाएला, तखन ढोल मांदर बजाते हुए, नाचते गाते खुशी से करम डायर के आनल जाएला और छाइन ऊपरे रखल जाएला। जखन करम डायर गाड़े के समय होवेला होले, वो समय अरुआ चाउर, हल्दी, तांबा, तुलसी के साथ ओके स्थापित करल जाएला। करम डायर गांव कर अखड़ा में या फिर केव केव अपन अंगना में भी स्थापित करेना। गांव कर महिला मने पूजा कर थाली लेकर आवेना। उकर में पूजा के सामग्री, धूप, दीप और जलता हुआ दिया रहेला। थाली में खीरा और पीठा भी रहेला। जलता हुआ दिया चढ़ चढ़ कर आवाज़ हुई और नीचे जैसन हुई हले, ओकर से पता चलल कि उपवास सही ढंग से करल नखे। करम राजा के जहाँ स्थापित करल जाएला, ओकर चारों ओर आदमी मने बैठेना और पहान करम कर कथा सुनाएला और बीच बीच में पूछेला, तोरे मन करम पूजा के कर लिए करा था? जवाब मिलेला, अपन धर्म और भाई के करम के लिए, यानी अपन धर्म और घर परिवार के सुख समृद्धि के लिए करत ही, ऐसन कहना। और माझे माझे करम डायर के छुए ना, हिलाए ना और आशीर्वाद लेवे ना। जखन पूजा खत्म हो जाएला, उस समय जावा फूल के बाटल जाएला। छोड़ा मने जावा फूल के कान में लगाए और छोड़ी मने जावा फूल के खोपा में खोसेना और छोड़ा मने मांदर बजाए ना, ढोल बजाए ना और बहन मने, छोड़ी मने जोड़ाए के नाच गान करे ना और सारा रात नाच गान फुर्ती करे ना। और बिहान बेरा सूरज उगे के समय करम देव के विसर्जन करे के समय होवेला और विधि विधान से करम देव के उठाल जायल और नाचते गाते गांव के प्रत्येक घर द्वार में लेगल जायल, ताकि आदमी मने करम देव कर, यानी कि करम डाई के गोड़ धोए के, ओके छुई के आशीर्वाद लेवे सकबेन। और पूरा गांव घुरल पीछे करम देव के नदी में विसर्जन करल जायल। ये वीडियो से आदिवासी मन कर करम पूजा, यानी आदिवासी समुदाय कर फेस्टिवल, कल्चर और संस्कृति के बारे जानकारी मिलक होले, वीडियो के लाइक, शेयर और चैनल में नया आहा होले, चैनल के सब्सक्राइब करबा। जय जोहार, जय आदिवासी।